नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। अस दोनें बड़े चिरा दी कोश्ट करा करने कि एह् लाइव सैशन कंडक्ट करी लैचे, पर तकनीकी खराबी दी बजह कन्नै एह् लाइव सैशन कंडक्ट नेईं होई पा दा ऐ। सिद्धे रुख करने शमी दमीर हुंदे कन्नै। ते शमी जी, केह् तुसें गी मेरी आवाज सनोचा करदी ऐ जां नेईं? क्योंकि शमी जी दा जेह्ड़ा वीडियो ऐ, ओह् काफी टाइम कोला स्टिल गै ऐ। उं'दे कन्नै गल्लबात ते मेरी नेईं होई पा दी ऐ। शमी जी, तुसें गी आवाज आ दी ऐ? शमी जी हुंदे कन्नै साढ़ा संपर्क ऐ जेह्ड़ा, ओह् तकनीकी खराबी दी बजह कन्नै जुड़ी नेईं सका दा ऐ। ते कोई निं, जेकर एह् गल्ल करचो अज्जा दे शब्द दी, ते अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् ऐ त्रप्पना। फ्ही बी अस कोश्ट करगे कि इस शब्द दा जेह्ड़ा स्हेई अर्थ ऐ जां फिर दस्सने दा स्हेई इक तरीका जेह्ड़ा ऐ, ओह् अस शमी जी कन्नै गल्लबात करियै जरूर जेह्ड़ा ऐ तुं'दे तगर पजाने दा प्रयास करगे। लेकिन फ्ही बी कोश्ट करचै जे उं'दे कन्नै गल्लबात करने दी, ते अजें बी उं'दे कन्नै संपर्क ऐ जेह्ड़ा साढ़ा होई निं सका दा ऐ। पर फ्ही बी चलो गल्ल करचो जेकर अज्जा दे शब्द दी, ते अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ ओह् ऐ त्रप्पना। बड़े सारे मतलब निकली आंदे न एह्दे। मिगी काफी विचित्र लग्गेआ एह् शब्द, जिसलै अ'ऊं एह् शब्द सुनेआ, जिसलै अ'ऊं इस शब्द दा विवरण जेह्ड़ा हा ओह् बी सुनेआ, ओह्दे बारै जानकारी लैती। केईं लोक गलांदे न त्रप्पना होंदा जिसलै घरें च अक्सर साढ़ी मातां, साढ़ी दादियां, साढ़ी भैनां बैठियै सलाई कढ़ाई दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् जरूर करदियां न। ते सूई जिसलै परोनी होंदी ते धागा जिसलै सूई च परोना ते उसी गलांदे न त्रप्पना। मतलब अक्सर असें अपनी माताएं गी गलांदे होई सुने दा ऐ कि भला बच्चू, मिगी एह् सूई जेह्ड़ी ऐ, एह् धागा जेह्ड़ा ऐ, एह् सूई च परोई देआं। ते अक्सर ग्राएं पिंडें च उसी गलांदे न, एह् धागा त्रप्पी देआं। मतलब सूई च धागा जेह्ड़ा ऐ, ओह् त्रप्पी देआं, ते त्रप्पना इसी गलांदे न। किस चाल्ली कन्नै केईं लोक जेह्ड़े कंढियें च रौंह्दे न, केईं लोक जेह्ड़े उस इलाके रौंह्दे न जित्थै खड्डां बड़ियां पौंदियां न, जि'यां गल्ल करचो जेकर एह् कठुआ दे हडली मोड़ा दी गल्ल करचो, ते उस बैल्ट च बड़े सारे लोक ऐसे न जि'नेंगी निक्की ते बड्डी खड्ड जेह्ड़ी ऐ ओह् पार करियै फिर गै अपने घरै जेह्ड़ा ऐ ओह् जाना पौंदा ऐ। खासतौर पर इन बरसांतियें दे दिनें दी गल्ल करां ते बरखा च काफी ज्यादा उत्थै हाड़ आए दा होंदा। ते शमी होर आई गेदे न, चलो कोश्ट करने परतियै उं'दे कन्नै गल्लबात करने दी, लेकिन स्हेई तरीके कन्नै उं'दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा संपर्क ऐ ओह् होआ दा निं ऐ। शमी जी, तुं'दे कन्नै संपर्क ते निं होआ दा, लेकिन फिर बी चाह्गी कि तुस त्रप्पना शब्द दा जेह्ड़ा अज्ज दा साढ़ा शब्द ऐ, एह्दा अर्थ ऐ जेह्ड़ा, साढ़े दर्शकें गी जरूर समझाओ। जी शमी जी। सभनें तो पैह्ले प्रियंका जी, तुसें गी रोज दी तरह ते साढ़े दर्शकें गी, तमाम दर्शकें गी अस उं'दे कोलों माफी चाह्न्ने आं कि जे नैटवर्क दी प्राब्लम ऐ ते जेकर अस गल्ल करदे करदे गुआची जाचै ते असेंगी माफी देई ओड़ेओ कि जे कोशट साढ़ी ऐ कि अज्जा दा प्रोग्राम अस तौले तौले दसगे तुसेंगी, की जे बड़ी नैटवर्क दी प्राब्लम ऐ। खबरै एह् केह् प्राब्लम ऐ, एह्दे उप्पर अस कोशट करगे। कल प्रियंका हुंदे कन्नै गल्लबात करियै इक स्पैशल प्रोग्राम एह्दे उप्पर गै करगे, नैटवर्किंग उप्पर, की जे कुछ पंजे-सत्ते दिनें दी नैटवर्किंग ने बड़ी परेशानी पाई दी ऐ। अज्जा दा शब्द ऐ त्रप्पना। प्रियंका जी, त्रप्पना, इक त्रप्पना होंदा जि'यां सूई धागे कन्नै, है नी, ओह् तरपाई करदे गै आखदे इसी त्रप्पना। ओह् डोगरी च तरपाई बी आखदे, इसी कि'यां त्रप्पना। फ्ही इक होंदा ऐ, जि'यां अस कुसै, अज्जा दा मौसम जेह्ड़ा बने दा, जि'यां चारों बक्खी बरखा लग्गी रौंह्दियां ते खड्डां जेह्ड़ियां, परानियां खड्डां जेह्ड़ियां कदें पानी निं आया उं'दे च, ते उं'दे च बी पानी आई जंदा। फिर ओह् होंदा असें हून खड्डा दे पार कि'यां त्रप्पियै जाना। इक होंदा टप्पियै जाना, इक होंदा त्रप्पियै जाना। केईं त्रप्पियै बोलदे, केईं टप्पियै बोलदे। जि'यां तुस केईं बारी गल्ल शुरू करदे करचो, ते अस करचो बी ऐ ते करचे बी ऐ। ते इस करियै एह् शब्द साढ़े जेह्ड़े न, किश किश त्रप्पना बी ऐ ते टप्पना बी ऐ। ते इस करियै त्रप्पना होआ कि जि'यां हून असें नाला पार कि'यां त्रप्पना, ते सूई धागे कन्नै ते पैंट फटी गेई ऐ ते उसी कि'यां त्रप्पना, सीना, जिसी आखी सकदे आं अस। ते एह् मतलब, एह् मेन जेह्ड़ा मतलब ऐ, अस इस करियै जल्दी जल्दी मतलब दस्सी दित्ता, गल्लां फिर करदे आं, की जे मेन चीज ऐ जेह्ड़ी, ओह् दस्सी देचै कि खबरै असें कि'यां गुआची जाना, क्योंकि नैटवर्किंग दी बड़ी परेशानी ऐ। ते इस्सै करियै साढ़ी कोशट होग कि कल बडलै जिसलै दफ्तर जाइयै ते इक स्पैशल प्रोग्राम अ'ऊं आखगा प्रियंका होरें गी, अस मिलियै ना इक इं'दे कन्न खिच्चने न, जेह्ड़े अपने नैटवर्किंग आह्ले न, इं'दे शैल तरीके कन्नै कन्न खिच्चगे। स्पैशल तौर उप्पर जेह्ड़ा एह् जियो आह्ले, जि'यां पैह्लें आखदे ना, असेंगी ओह् लालच करवाया, 300 कन्नै 3 म्हीने, फिर 600 कन्नै 3 म्हीने, फिर 700 कन्नै 3 म्हीने। ओह् 3 म्हीने ते होए, पर हून ओह् 3 म्हीने च दिक्खो मड़ो, ओह् बी निं सुख लब्भा दा। ते सभनें तो बड्डी प्रॉब्लम ऐ कि कोई अस वीडियो निं, जिसलै उं'दे कन्नै गल्ल करने आं, असें उं'दे कन्नै गल्लबात कीती, जिसलै गल्लबात करने आं ते आखदे, "बस किश परेशानी ऐ, किश परेशानी ऐ।" ओह् किश परेशानी ऐ ते मड़ो दूर करो। एड्डी तुं'दी नैटवर्किंग ऐ पूरी दुनिया च, ते तुस एह् जेह्ड़ी समस्या हल करी सकदे, ते असें ते इक निक्के जेह् शब्दें दी समस्या हल कि'यां करनी? बिल्कुल, बिल्कुल शमी जी, तुस स्हेई गला करने। शब्द जेह्ड़े तुस नैटवर्किंग, हां, बोलो, बोलो। में गला करदी ही कि जिस स्हाब कन्नै तकनीकी खराबी दी बजह कन्नै साढ़े दर्शक बी कुतै ना कुतै साढ़े कन्नै रुस्सी जंदे न, विशाल होर बी गला करदे न, पर बड़ा मजेदार शब्द ऐ, मतलब बी समझाया ते शब्द बी बड़ा मजेदार लग्गेआ। अक्सर साढ़े कन्नै जेह्ड़े साढ़े श्रोतागण न, विशाल गुप्ता होर, चैन कुमार शर्मा होर, फिर सुदेश सुल्तानपुरी होर, ते एह् अक्सर सानू कमेंट करियै जरूर दसदे न। होर बी बड़े नमें दर्शक साढ़े कन्नै जुड़ा दे न और रोज इस कार्यक्रम दी तारीफ करदे न। ते मिगी लग्गा दा शमी जी हुंदे कन्नै संपर्क जेह्ड़ा इक बारी परतियै जेह्ड़ा ओह् कटोई चुके दा। शमी जी? शमी जी कन्नै संपर्क ऐ जेह्ड़ा ओह् अज्ज स्हेई तरीके कन्नै नेईं होएआ, जेह्दे गित्तै अ'ऊं तुं'दे सारें शा माफी जरूर मंगना चाह्ङ। ते कल कोशट करगे कि बिना जेह्ड़ी ऐ तकनीकी खराबी दे बगैर गै तुसें गी इक बेस्ट प्रोग्राम जेह्ड़ा ऐ ओह् देई सकचै, ताकि स्हेई तरीके कन्नै साढ़ी जेह्ड़ी गल्लबात ऐ तुं'दे तगर पुज्जी सकै। फिलहाल त्रप्पने दा अर्थ अज्ज असें तुसें गी दस्सी ओड़ेआ कि जि'यां धागा सूई च त्रप्पना, यानी धागा सूई बिच परोना, जां फ्ही कोई खड्ड टप्पना, जां फ्ही कोई लौह्का जेहा पुल टप्पना, उसी बी त्रप्पना गलांदे न ग्राएं पिंडें च। फिलहाल हुनै धोड़ी सानू इजाजत देई ओड़ो, कल परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगे कुसै होर नमें शब्द कन्नै, जां फ्ही कोई होर नमीं गप्प कन्नै, कोई होर नमीं क्हानी किस्से कन्नै। ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें दे कन्नै। मिगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै मां बोली।